दुष्कर्म के मामला म फंसे भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम के बढ़ने वाला हे मुश्किल। जमशेदपुर न्यायालय म ब्रह्मानंद समेत अन्य पांच के विरुद्ध आरोप पत्र दाखिल करे के हे तियारी। बता दन, पूर्व विधायक ब्रह्मानंद ल भाजपा ह भानुप्रतापपुर उपचुनाव म बनाए हे प्रत्याशी। भानुप्रतापपुर उपचुनाव ल लेके सियासी गलियारा म मचे हुए हे घमासान। सर्व आदिवासी समाज के लोगन भाजपा कांग्रेस के समर्थन नइ करे के लिहिस फैसला। सर्व आदिवासी समाज ह जनता ल सर्व आदिवासी समाज के प्रत्याशी ल वोट देहे के दिलाए हे शपथ। कांकेर म नक्सली मन के उत्पात हे जारी। सिकसोर थाना क्षेत्र के छिंदभाट अउ भैंसासुर म मोबाइल टावर म लगाइन आगी। उहें नक्सली मन कांकेर जिला म बंद के करिस आह्वान। नक्सली दहशत ले बंद के भी दिखिस असर। गरियाबंद म पुलिसकर्मी ऊपर पथराव मामला म 26 लोगन ल बनाए गइस नामजद आरोपी, जेमा भाजपा नेता पुनीत सिन्हा, भाजयुमो जिलाध्यक्ष माखन कश्यप के नांव हे शामिल। धुरवागुड़ी नेशनल हाईवे छावनी म होइस तब्दील। भिलाई म ऑनलाइन सट्टा ऐप महादेव बुक के खिलाफ लगातार कार्रवाई हे जारी। दुर्ग पुलिस रेड मार के 15 गुर्गा ल करिस गिरफ्तार। बिलासपुर ले पांच अउ मध्य प्रदेश ले पकड़े गइस 10 आरोपी। पुलिस ल मिलिस कई दस्तावेज अउ बैंक पासबुक। बालोद जिला म प्रेमी जोड़ा करिस खुदकुशी। महामाया थाना क्षेत्र के आड़ेझर के जंगल म मिलिस दूनों के शव। कोल्ड ड्रिंक म जहर मिला के करिस आत्महत्या। घर वाला मन के शादी ले इनकार करे म दिहिन जान। फिलहाल जांच म जुटिस पुलिस। सक्ती जिला म 14 बछर के नाबालिग से दुष्कर्म के दोषी शुभम मिश्रा ल फास्ट ट्रैक कोर्ट ह 30 बछर के सश्रम कारावास के सुनाइस सजा। पड़ोसी शुभम मिश्रा ह देर रात घर म घुस के सक्ती थाना क्षेत्र के पीड़िता के साथ करे रहिस दुष्कर्म। राजनांदगांव के कैलाश नगर मठपारा स्थित बिजली ऑफिस के भाजपा ह करिस घेराव। सुरक्षा निधि के बिना बिजली बिल लेहे के मांग ल लेके विरोध प्रदर्शन कर सौंपिस ज्ञापन। घेराव के दौरान पुलिस अउ बीजेपी कार्यकर्ता म जम के होइस झड़प। बिलासपुर तखतपुर क्षेत्र के राजपुर म 16 बछर के छात्रा ल अपहरण कर रेप करे के मामला आइस आघू। छात्रा ले युवक ह इंस्टाग्राम म दोस्ती कर बाइक म घुमाए के बहाना चाचा के घर ले जाके करिस दुष्कर्म। आरोपी पंकज खांडे के तलाश म जुटिस पुलिस।